बात यहीं बानी बेकार, आपो सब जान लें परिचय हमार। गांव है सकतुआ सकतुई डाकखाना, जिला है देवरिया तरकुलवा है थाना। नाम बादशाह बंसवारी में घर बा, नाम बादशाह बंसवारी में घर बा। जागी ले रात भर चोरन के डर बा। बाटे पिछुआरे एगो पीली सिकरिया, गटई पर उज्जर बा सब दे करिया। भोका ना धीरे से धरे कपच के, आवे के होके ते भाई बच के। आ देखते में ओकरा के होला बुखार, आपो सब जान लें परिचय हमार। बरहो महीना अन्हरिये के आस बा, चारू ओर बाँस खूब जाह कंजास बा। आ दिया दुआरे के तनिको बुताला, रहे पूर्णिमा अमावसा बुझाला। आ एक बेर हित जिन भादों में आवे, जिंदगी में फेर को मुँह न देखावे। दिनहू में मच्छर फुला देला काट के, कितने लोग लेला दौरी उलाट के। मर मैदान खातिर होला हरानी, हेले के पड़ेला जंघा भर पानी। अब वहीं ला भइल ना एकर सुधार, आपो सब जान लें परिचय हमार। 125 घर बाटे आबादी, कौन कौन जाति बाटे सगरो बता दी। 34 घर बाभन, राजपूत 22, हरिजन के घर बाटे 26-28। 15 घर चनऊ, 4 घर तेली, चुनी के सार बने शंभू भुटेली। 3 घर बढ़ई, कमकर के तीनी, 12 गो घर कोहरौटी के गिनी। आ 4 घर गुण बने चाहे कहाँ, आपो सब जान लें परिचय हमार। बहुत बहुत